శ్రీ సుబ్రహ్మణ్య మాలా స్తోత్రం పఠిస్తున్నవారు బాలసుబ్రహ్మణ్యం కలవలపల్లి. ఓం నమో భగవతే సుబ్రహ్మణ్యాయ మహాబల పరాక్రమాయ క్రౌంచగిరిమర్దనాయ అనేకాసుర ప్రాణాపహారాయ ఇంద్రాణీ మాంగళ్య రక్షకాయ त्रयत्रिंशत्कोटि देवता वंदिताय महाप्रलय कालाग्निरुद्रपुत्राय दुष्टनिग्रह शिष्ट परिपालकाय महाबल वीर सेवित भद्रकाली वीरभद्र महाभैरव सहस्रशक्यं घोरास्त्र वीरभद्र महाबल हनुमंत नारसिंह वराहादि दिग्बंधनाय सर्वदेवता सहिताय इंद्र अग्नियम निरुति वरुण वायु कुबेर ईशान्याकाश पाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाकिनी ढाकिनी कामिनी मोहिनी स्तंभिनी गंड भैरव भूम भूम दुष्ट भैरव सहितादि भूत प्रेत पिशाच भेताल ब्रह्म राक्षस दुष्ट ग्रहान् बंधय बंधय षण्मुखाय वज्रशक्ति चापधराय सर्वदुष्ट ग्रहान् प्रहारय प्रहारय सर्वदुष्ट ग्रहान् उच्चाटय उच्चाटय सर्वदुष्ट ग्रहान् बंधय बंधय सर्वदुष्ट ग्रहान् छिंदि छिंदि सर्वदुष्ट ग्रहान् निग्रह निग्रह सर्वदुष्ट ग्रहान् छेदय छेदय सर्वदुष्ट ग्रहान् नाशय नाशय सर्वज्वरं नाशय नाशय सर्वरोगं नाशय नाशय सर्वदुरितं नाशय नाशय ओम श्रीं ह्रां ह्रीं शरवणभवोद्भवाय षण्मुखाय शिखिवाहनाय कुमाराय कुङ्कुमवर्णाय कुक्कुटध्वजाय हुं फट् स्वाहा।